एगो सबसे पहले ना सबसे पहले तनी एगो रोहिणी आचार्य जी पे एगो गीत गावे के बा। देखो हमरा के कहत रे कि कादन हम 2 दिन पहले गावत रहनी बीजेपी में ना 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 मैं पैना जी हमनी के ओरिजिनल आरजेडी के सपोर्टर हई जा कहे के सीना तान के कहे आला आ तू हवा के कूर के कहे आला तुरंत जाके होने बदल जाइबो। नॉमिनेशन में आए रहे खबर बाकी ना गनी से नॉमिनेशन में आई रहे खबर आई रहे गावे के बाकी हम ना गई नहीं दोसर जना के भेज देनी कि जा सिगरवाल के नॉमिनेशन में गावे खातिर खबर आई रहे बाकी हम नहीं गए। ई कहत रहे कि हमरे के काहे ना भेजला हम चल जइती तो बोका हो प्यासी सब गावे आवे ना जाके तनी कहे के बा कैसे बढ़िया गीत हो गले चंदन भैया हो गले सारा लोग से पुकार बाटे हमारी है का पुकार बा और बताई ई बनही में कहत रे कि कादन रैली में खूब लोग गइल बा आई कादन ओही जा कहत रे कि का भाई लोग खाली खाए खाती जाता रहलो कि वोटवो देबा लो और जा बढ़िया ना रहलो सतना तो तारे के 20 जूता मरते सब होई जा बनल वोट मार दे बिगाड़ दी तो ई बनलो वोट बिगाड़ दी है सब भैया। देखी सपोर्टर ही कौन बारे लालू जी के हरावता लालू जी के कुछ ऐसा लालू जी के खास आदमी बारे कि लालू जी के हरा जता रहे उमंग में ज्यादा नहीं खेवे के भैया ज्यादा उमंग ही ज्यादा उत्साहत ही पार्टी को हार के साबित कर देता है। तो ज्यादा उमंग में नहीं खेवे के जौन मन में बा ओकरा के मन के श्रद्धा पूरा दे ए भक्चोनहर के नाम भाई कहा तारे की लक्ष्मी मैया ना भगला बोका भैया सतुआ खा लगा कहे के बा कैसे का कहे के बा कि अरे जितावे के बाए भौजी अरे जितावे के बाए भौजी तो अब किलो लटेनिया पबटो चुपचाप ललटेन छा भौक भइल बाड़ो तो अब किलो लटेनिया पबटन अरे दबावे के बाटे ये भौजी अब किलो लटेनिया पबटन दबावे के बाटे ये भौजी ए बबुआ जितावे के बाटे ये भैया जितावे के बाटे ये चाचा लो फिर हमरा बैठ रजन जी दरियापुर ब्लॉक के हमारे प्रमुख जी हजारों हजार पुरस्कार दिल बने जितावे के बाटे ये भौजी जितावे के बाटे ये भैया अब किलो लटेनिया पबटन दबावे के बाटे ये भैया अब किलो लटेनिया पबटन दबावे के बाटे ये भैया हमारा जिम्मेदारी बाबा के पोता पुरस्कार दिल बनी बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा ठीक बा कहे के बा कैसे का सुविधा मिली अरे नल जौन सुविधा मिली अरे इंदिरा आवास हो इंदिरा आवास सब कोई के मिलन होई साफा ना हमर 3 बार पास भल तीनों बार खट अब देखिए इंदिरा आवास केकरा मिलता गरीब के ना लाचार के मजबूर के
जेकरा 5 जगह जमीन किना था पटना में, दिल्ली में, उनका इंदिरावास मिलता। अब पता चला था कि दूसरे के नाम पर इंदिरावास उठ गई बा। का करब सरकारे बोका बा। सरकार बोका बा कि एरिया के लोग झीट लेता। ए बाबूआ का कहे के बा? अरे इंदिरावास मिली, अरे मलयौरी इंदिरावास मिली नलयौरी जवन जवन व्यवस्था बा सब कुछ जाई का होई। अरे जवन जवन व्यवस्था बाटे अरे जाई बदल। केहू के संगे नहीं होई कब छलो। भुलावे के नहीं खाए भैया, भुलावे के नहीं खाए चाचा लो। भुलावे के नहीं खाए चाचा लो, भुलावे के नहीं खाए चाचा लो। अब की लो टेनिया पे बटन दबावे के बाटे चाचा लो। अब की लो टेनिया पे बटन दबावे के बाटे भैया। चलते चलते हमनी के समय हो गइल बा। चलते चलते प्रेम से बोल दी राजा रामचंद्र की जय।